कितना लोग के ई लागता कि पावर स्टार पवन सिंह आ ज्योति सिंह एक साथे रहे लो आ एक साथे कहीं आओ लो आ जाओ लो। आज उहे माहौल बनल रहा, वीडियो में बनल रही। सबसे पहले रउआ सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह आज एगो क्रिकेट स्टेडियम के उद्घाटन में गई रहन, मैच के शुरुआत करे गई रहन आ ओही जी ज्योति सिंह के भी आगमन भई रहा, ज्योति सिंह के भी निमंत्रण रहा। वीडियो में बनल रही, एक एक बात पर चर्चा हुई। सबसे पहले बात करम भैया पावर स्टार पवन सिंह के, तो आज पावर स्टार पवन सिंह औरंगाबाद में गए रहन। सब लोग के पता रहा कि पवन सिंह औरंगाबाद में जइहन स्टेडियम के उद्घाटन में क्रिकेट के शुरुआत करे आ ओइजा बहुत ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद सम्मान सारा चीज मिलला पवन सिंह के। आ पवन सिंह जौन बाकी हमेशा के तरह आज भी मंच के माध्यम से पूरा दौड़ले बड़े, पूरा एक एक बात पर चर्चा कैले बड़े, अपना सूर्यवंशम मूवी पर भी चर्चा कैले बड़े। लेकिन भैया ज्योति सिंह आखिर मिस काहे कर दिले बड़ी। सबसे पहले बात करो भैया ज्योति सिंह के बारे में। रउआ सबके पता होई कि ज्योति सिंह भी ओजी गई रही है, लेकिन ये दोनों जना के टाइमिंग डिफरेंस रहा। यानी ज्योति सिंह पहले पवन सिंह बाद में, पवन सिंह पहले ज्योति सिंह बाद में। यानी पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह अगर दोनों लोग साथे स्टेडियम में जाए तो ओकर माहौल कुछ अलग रहित, ओकर व्यवस्था कुछ अलग रहित आ ओकर जोन मजा बा उ कुछ अलग रहित। आ यही चीज के इंतजार में सब लोग बैठल रह कि पवन सिंह आ ज्योति सिंह एके साथे जोन बा कि स्टेडियम में आइलो। हमनियों के भैया अंदर ई जागत रहा कि भैया पवन भैया ज्योति भाभी के साथे जो है स्टेडियम में, लेकिन ना हमनी सन के पूरा सोचल पर पानी फिर गइल आ हमनी के जो सोचले रहनी सन उ ना भइल। लेकिन पावर स्टार पवन सिंह गइला हन ओजी, गइला के बाद से तमाम लोग के प्यार दुलार आशीर्वाद मिलल है। पावर स्टार पवन सिंह के रउआ सबके पता होई कि जहां भी जाला पवन सिंह एकदम गर्दा उड़ जाला। काहे कि भाई पवन सिंह के फैन फॉलोइंग इतना ज्यादा बा, प्यार आशीर्वाद दुलार इतना पवन सिंह के मिलेला कि वो दुलार प्यार खातिर पवन सिंह कहीं चल जाले। औरंगाबाद में बहुत ज्यादा प्यार दुलार मिल रहा। पावर स्टार पवन सिंह जाके हो जी पूरा दौड़ला है मंच के माध्यम से, सारा बात भी कहला ना, लोग के एंजॉय भी भइल बहुत अच्छा। लेकिन ओकरा बाद ज्योति सिंह के आगमन भइल। ज्योति सिंह भी बहुत सारा अपन काम जौन भी बात व्यवस्था सब कुछ कैली है। लेकिन ज्योति सिंह अभी रउआ सबके पता बा कि चुनाव के तैयारी कर रहा बड़ी, चुनाव लड़े के बा उनका, ऐसे जौन बा कि हर जगह जा रहा बड़ी, हर लोग से मिल रहा बड़ी। लेकिन पावर स्टार पवन सिंह भी जाके अपन पूरा गाना बजाना के भी बात कैला हन, आशीर्वाद प्यार दुलार दिला हन। आगे प्लेयर जौन खेलता लो कुछ भविष्य में करू लो ओकरा खातिर भी शुभकामना दिला हन। ओकरा बाद पावर स्टार पवन सिंह के तरफ से बहुत सारा बात विचार भइल, गाना बजाना भी भइल। तर वह सब का सोचता नहीं पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह के बारे में कमेंट करके जरूर बताएं। हम तो कहता नहीं भैया दोनों लोग एक के संगे गई रही, आजे बाजार खत्म हो जाये, आजे एकदम क्लियर हो जाये जब पवन सिंह और ज्योति सिंह एक साथे बालो एक साथे रही लो। लेकिन अलग अलग गई हलो, अलग अलग जाके जौन बाकी हो जी पूरा प्यार दुलार आशीर्वाद पावल हलो। खैर जैसे भी भइल बहुत बढ़िया भइल बा। बाकी वीडियो को खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब जरूर करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।